साईं मुझा तनवीर अब्बासी जी ख़ूबसूरत शायरी सुबह ना है दूर साथी सुबह ना है दूर। लंबी रात वियामी वींदी दुख जी आग उजामी वींदी आसन लाथी जे तो साथी। ऊंदा माई बाखूं पुटंदियूं कारियूं रातियूं नेठ त खुटंदियूं छो थो वञे विलोर साथी सुबह ना है दूर। सुबह ना है दूर कारण परदन मां पिरभातियूं ओभर कहतियूं पाइन झातियूं। सुबह थिए तो नूर वसे तो रात थी पंहिंजो दम बूसाटे ऊंदाइन जो हाव तो फाटे जान लथाए सूर साथी सुबह ना है दूर। ॾिस शफ़क़ मां सुबह सभागो कर मोड़े निंड मां जागो। नूर जो पहिरियों पहिरियों किरणूं ऊंदाइन जो सीनू चीरे वधंदो अचे तो धीरे धीरे ॼाण वसे तो नूर साथी सुबह ना है दूर। हल त रफ़ीकनि खे जागायूं सुबह सां गॾिजी जोत जलायूं मुंहिंजा साथी मुंहिंजा संगती अवध ॻायूं गीत सैर जा अच त करियूं दुनिया में उजाला छो तो पचाई पूर साथी सुबह ना है दूर। हाँ सुबह ना है दूर।